अरे। हाँ। बाळां ने भाई चाहिए। स्कूल में कद जाओगा भाई? जाऊंगा, इब हो रहा है बस टाइम। अर या ड्रेस है स्कूल की? धो को राखी ड्रेस है। धो को राखी? हाँ। भाभी ने धोई पाओगी तू, मन्ने बेरा है। अरे बदाम ना हंडा घणा। कोई नहीं, पहरूं फेर, मैं लिए पहर के बाल कुकर कर रिया नू, नीचे ने कर ले भाई इनती। घणा ऊपर ना एक्टर ना बणै इब्बे। बाहण का टेम आओगा जद मैं आप बता दूंगा तन्ने मैं। ठीक है भाई। रोटी खा ली भाई? ना, भाभी बनाण लाग रही भाई। कोई नहीं, भाभी बना लेगी। भाई मेरी बात सुनो। हाँ भाई। पढ़ाई में ध्यान रखिए। ठीक है भाई। क्यूकर मैं रखण लग रहा। और बड़ा भाई और भाभी अपना देख आगा आगा रहे सारे दिन। हाँ, रहे तो है भाई। उनके अरमानां पै अपन पानी कोनी फेरना। ना, कोनी फेरां भाई, कामयाब होके दिखावांगे। हाँ, एक ना एक दिन जरूर कामयाब होके दिखाना। हाँ भाई। और भाई का नाम गर्व तै ऊंचा रखना है। ठीक है भाई। ठीक सै? ठीक सै नहीं? ठीक है भाई। मेरी बात पर ध्यान रखिए। लो जोर, खा ले रोटी। सुनील, तेरी भी घाल ल्यूं रोटी? ना भाभी, इसे में खा लेंगे। एक के में खा लोगे? और भाभी, अच्छा, चलो, खा लो। हैं, तने खा ली? ना, मन्ने तो कोनी खाई, बाद में खाऊंगी तेरे भाई गेले। ठीक सै, खा लिए। चल ठीक है, खा लो। खा ले, खा ले रे थोड़ा, हाँ। और वो भाई और भी लियो तैयार बाजी कर। भाई। हाँ भाई। जाऊँ कॉलेज में। अच्छा, हो गए तैयार? हाँ, हो गए। अच्छा भाई, मैं भी जाऊँ स्कूल। ठीक सै भाई समीर। अच्छा भाई, ध्यान तै पढ़ियो। ठीक सै भाई। रोटी खा गए के वो? हाँ, खा गए रोटी। आपकी भी ले आऊं के? धरी सै आग, मार लूं दो घूंट, फिर खा लूंगा मैं तो। चलो ठीक सै, मार लो। ओके। एक बात समझो, टेम जांदे बारे कोनी लागदी, छोटे छोटे थे। ठीक कहो हो जी। जद म्हारे माँ बाबू मर गए थे, अर अंजू मन्ने तो मेरे भाइयां खातर कह दी थी कि इनके प्यार में कमी ना आ जाए, इस खातर मैं औलाद पैदा करूँ। बाकी तन्ने मेरा खूब साथ दिया। मैं तो आपके गेले ही हूँ, मैं आप तै न्यारी थोड़ा ना चालूंगी। अर मन्ने तो नू लागे, जणू अपने दुख दर्द के टेम लिए जा। इब सुनील लाग जा नौकरी, अर गेल गेल समीर। और फिर तो इस घर में मौज ही मौज। ठीक कहो हो, फिर आपने के थोड़ी मेहनत कर रखी है। अंजू, तन्ने बहुत साथ दिया मेरा। साथ तो फिर देणा ही था, आप तै ऊपर होकर मैं कड़े जाऊंगी, आपके गेल ही तो हूँ। मेरे भाई भी बहुत मेहनत करण लाग रहे हैं। मेहनत तो कर रहे हैं, और औरां के बालक देख लियो, नुआ फिरे हैं गामां में धक्के खांदे। भाई भाभी ने कड़े थापे थे, सुणे ही कोनी किसे की। आजकल कड़े करे हैं इज्जत। फिर अपना सुनील और इसे कोनी। ना, अपने तो ठीक सै। Our new कर ले, तू तो घाल ले रोटड़ी, अर मैं मार ल्यूं दो घूंट होक्के की, फिर मन्ने दुकान पे भी जाणा है। बातां ही बातां मैं भी भूल गई, रोटी की तो कहण आई थी। घाल फिर। आ जाओ फिर। चल, चल। 24 घंटे इसने यो ही काम है। रजनी। और क्या कर रहा सुनील? इसने तो यो ही काम है। हाँ भाई, अपना तो पढ़ना ही काम है। इनमें कुछ नहीं रखा है, यो तो 24 घंटे की पढ़ाई है। चल आज फिल्म देखण चल रहे हैं। रजनी, क्लास लगा लिया कर। अच्छा, मतलब मैं क्लास ही नहीं लगाती? और ये क्लास का टाइम कोनी हो रहा तेरा? अच्छा, एक बात बताऊं, जितना पढ़ाकू तू बन के दिखावे है ना, बता भी दिए, सिर्फ इसमें अक्षर के अलावा कुछ और भी हो। तू रहण दे, पढ़ण दे। रजनी, इसकी कापी में नहीं पाणा कुछ भी। जिनकी कापियां में गुलाब होया करे, वे सोनू बरगे पाया करे। सही कह रहा। तेरी भी सिपला तो जाओगे ना, मजाक करने। आदत वाला, आदत गई आज तक। सही बात है। मैं यो फंस रहा है, इसने भूख में कहती। अब मेरी बात तो सुन ले तू, भूख लग रही, चल कैंटीन में खा के कुछ। घर तै रोटी ले आया कर और खा के आया कर। मतलब तेरे पर जोर पड़ जाएगा? तू जा, मन्ने काम करने दे। चाल यार, आज सारी साल पढ़ाई ही नहीं करेगा। सुनील चाल रहा है। सुनो भाई, थामे जाओ रे, मन्ने मेरे भाई के सपने पूरे करने हैं। टॉप आके दिखाना, टॉप। सिट्टू, इसके तो लेक्चर शुरू हो लिए, पकड़। टॉप आइए, बिल्कुल टॉपम टॉप। टॉप आऊंगा। चल खड़ा हो, आहो चल, बकवास कर रहा। आओ चलो कैंटीन में चल रही। हाँ मिस्त्री, होगी के? हाँ, बस हो ही गई भाई, थोड़ी देर लग गई। कितना और लग जाए टाइम? बैठ, 5-7 मिनट लग गई, बैठ जा। दे रे, कर इसने भाई। और भाई, ठीक ठाक सै? चलो। मिस्त्री, क्या दिक्कत है इसमें? दिक्कत तो किमी कोनी थी भाई, सर्विस मांग रही थी यार। कई दिन हो गए थे ना, पड़ी इसने। ये भी यार नई बरगी कर दी, टेंशन ना ले। ठीक है। ठीक सै ना? बरतो। होगी रे सेट? हाँ, होगी जी, बस दो नट लगाने पड़ेंगे। ला दे भाई, ला दे। भाभी। हाँ, आ गया देवर? हाँ भाभी, आ गया। भाभी, थोड़ी रोटी घाल दे, भूख लाग रही है। ओहो, मेरा देवर तो भूखा मर गया। चल आऊं हूँ, घालूंगी रोटी। बैग तार ले और कपड़े बदल ले। ले, पाछे धोऊंगी बर्तन तो। भाभी, ले आओ ना रोटी, कित रह गए? हाँ, हाँ, ले आई देवर, ले। हाँ, घणा टाइम ला दिया आपने। घणा के ला दिया, बस काम भी हो जाए, के करां। भाभी, थमने खा ली रोटी? मन्ने तो खा ली, तै खा ले छिक नै, देख कुकर होंदा आवे है। भाभी, बोर्ड की क्लास है, जिबे ही सो रहा हूँ। ओहो, मेरा देवर तो चिंता लग गया करण नै। तू चिंता क्यों करे? हम रहे चिंता करण नै। अर पढ़ाई कर खुल कै नै, अर मौज मार। भाभी। हाँ। एक बात पूछूं? हाँ, पूछ। तू म्हारी माँ सै के भाभी सै? घणा बड़ा नहीं हो गया? रोटी खा ले। खाऊं भाभी। समीर, मैं तेरी भाभी भी हूँ और तेरी माँ भी हूँ। कौन समझावे तन्ने? भाभी। गर्मी रे। बड़ा काम कर दिया। आ गया देवर? हाँ, आ गया। ले, पानी पी ले। ओह, गर्मी घणी हो रही भाभी। और गर्मी तो पूछो ना। तेरा भाई कोनी आया है? ना, तेरा भाई कोनी आया। अच्छा। आने नहीं हो रहा। भाभी, परसों चंडीगढ़ जाऊंगा मैं इंटरव्यू देने। अच्छा, ठीक सै देवर, इसे दिन की तो बाट देखां थे, तोला सा लाग जा नौकरी। हाँ भाभी, मैं भी इसे दिन की बाट देखूंगा, परसों जाऊंगा। सुनील। भाई। हाँ। आ जाओ। आगे कड़ै जाने की तैयारी कर रहा है? भाई, चंडीगढ़ जाऊंगा परसों इंटरव्यू देने। वाह मेरे भाई, बहुत बढ़िया सुनाई तो। अर सुनील, म्हारी मेहनत स्याणी कर दो भाई, बहुत आस ला रखी है हमने। भाई, लाग तो रहे हाँ, देखो बात बनेगी के? बात बने क्यों नहीं की यार, कितने दिन हो गए लाग्या ना, दिन रात मेहनत करण लाग रहे। भाई, या आपकी मेहरबानी, आपका एहसान कुकर भूलूं मैं। अरे सुनील, न्यू ना करे मेरे भाई। भाई, और माँ बाप तो छोटे आन छोड़ चले गए थे, और आपने और भाभी ने इतना करया म्हारे खातर। ध्यान लगा पढ़ और हमारे सपने पूरे कर। भाई, थारे सपने खातर इतनी मेहनत लग रही है। दुकान पे भी जिक्रा चल रहा है, न्यू कह उसके भाई पढ़े बहुत सै भाई, और वो दिन भी न्यारा होगा सुनील, नौकरी लग जाएगा और इस घर के सारे अंधेरे दूर हो जाएंगे, हमारा चमाचम हो जाएगी। और मैं भी तो इसे दिन की बाट देखूं हूँ कि म्हारे घर में दिरानी आवे और चमाचम हो जाए घर। आ लिया कई बार फोन है, मैं तो न्यू बाट देखूं, सुथरी ही बात सुना दे, अर फेर करां मुकलावा। कोई नहीं, मेरा देवर नौकरी लाग जाएगा, कर ल्यांगे। हाँ, और? भाभी, भाई पहला लागण तो दो, तम तो अगली डींग धरण लाग गई। अरे लाग गया, अर म्हारे सुपने पूरे होण तै कोई नहीं रोक सकता इब। हम ही दोनों करांगे मौज, हैं? हो जी। और गाल में जाऊंगा ना, तो कहेंगे अफसर का भाई सै यो। भाई, यो थारा दोनों का आशीर्वाद है भाई, तमने किसे चीज की कमी कोनी आण दी। अर मेरी भाभी ने तो रात नै उठ उठ के म्हारे खातर चा पाणी। भाई, मेरा भाई नौकरी लाग गया, थारे सारे सपने पूरे करूंगा। इन सपन्यां तै पेट कोनी भरदा। चालो रोटी खा ल्यो। ओहो, या तो भूल ए गए थे। आजो, मैं घालूं रोटी। खा लो भाई। इसी बात चल रही थी, रोटी याद ए कोनी आई। चल, घाल। ल्यो, गिलास मन्ने दो, मैं ले आऊं। चलो। भाभी भाई, थामी थामी कोनी, मन्ने भी न्यू संभाले। खा लो भाई, रोटी खा लो। बता, इसका के खून का बहा था? भाई चंद्रपाल है? हाँ भाई। क्या करण लाग रहा है? बेरा के तन्ने, दाती कड़ टेक रखे घर क्यां ने। वो दाती ने छोड़ भाई, मैंने कुन भांडे न्यारे टेक ले। भांडे न्यारे टेक ले? के बात होगी भाई, नू कुकर बोले है? भाई बोलण की बात नू है, खेल घणा खराब हो गया है, और थोड़ी देर और ना जावे ना तो वे कट कट मर जाए उड़े। कौन मर जाए भाई कट कट? वो मेरली भाभी और तेरली बोड़िया सींगां माटी ठा री सै कसूती ढाल। भाई आशीष, लुगाइयां की बातां नहीं गोळ्या करदे, उनका तो काम ही यो है, इब लड़ लेगी यार थोड़ी हाण में एक जिसी। भाई, उनकी लड़ाई ने देखे तो इसा कोनी लागता चंद्रपाल जो वे इकट्ठी रह लेंगी। अर भाई, अपने भांडे न्यारे टेक ले। भाई, बंधी बुहारी बरगी की रीस हो यार, इकट्ठे रवांगे, लोगां ने सुथरे लागांगे आपां। उस परवीन कानी देख ले, छोटे से की माँ बाप मरे थे उसके, और उसके दो छोटे छोटे भाई हैं, उनने पढ़ा लिखा के नौकरी लगवावेगा, और लोग है नी उसकी तारीफ करे हैं। आपां ने भी उन जियो रहना चाहिए, और तू लुगाइयां की बातां में आ गया। हेलो, नमस्ते मौसा जी। नमस्ते बेटा, ठीक सै? हाँ, ठीक ठीक सो। हाँ, ठीक ठाक, तू सुना, कुणबा राजी सै? हाँ, कुणबा ठीक सै जी, आप बता। न्यू कहूँ था वो मुकलावा आला कर लेंदे। अच्छा। हाँ। सुनील आला? हाँ, सुनील आला बेटा। हाँ, ठीक सै मौसा, वो इंटरव्यू देण जा रहा है। अच्छा, अच्छा। हाँ, बस समझ बण ए गई बात जी। हाँ, वो बहुत अच्छी बात है। हाँ। फिर एतवार ने देख लिया। हाँ, एतवार आला धर लो दिन, कोई दिक्कत कोनी, आ जाओ। ठीक है मौसा जी। बड़े राजी हो रहे हो? अरे राजी होने की तो बात है, सुनील के मुकलावा खातर फोन था। अच्छा, और? कद की कहवै है? एतवार की कहवै है। एतवार की? हाँ। ये तो एक हफ्ता रह गया। एक हफ्ता रह गया। ये तो सारी तैयारी भी करनी है। तो तू चिंता क्यों करे? मैं रहा रे। चिंता तो सै, घर के काम तो मन्ने निबेड़ने हैं, बाहर का तो आपने करना है। अरे फिर की बात होगी, एक हफ्ता थोड़ा कोनी होंदा। थोड़ा तो कोनी। जी, अपने सपने में रंग भरण लाग गया ना। ठीक कहो। मुकलावा हो जाएगा, भाई नौकरी लग जाएगा। एक बात सै, इब तो तेरे भी धोले आगे और मेरे भी धोली आगी दाढ़ी। नहीं तो जब मुकलाई आई ना, भी बहुत गजब की थी। बस रहण दो। याद सै के? हाँ, याद है। आपने भी याद है के? इतनी सुथरी बांडै आगी, इतनी सुथरी बांडै आगी, पूरा एतबार मने, हाय, सबतै बड़ा बड़ भागी मैं सूं, सबतै बड़ा बड़ भागी मैं सूं। साचा प्यारा छैल गाबरू, साचा प्यारा छैल गाबरू, मिला भरतार। तै मैं तेरी तुलना कर द्यूं, कौण सै मैं जिसनै बराबर धर द्यूं। कौण सै मैं जिसनै बराबर धर द्यूं। मेट कसर द्यूं सब क्याहे की, मेट कसर द्यूं सब क्याहे की। चाहिए प्यार मनै, हाय, सबतै बड़ा बड़ भागी मैं सूं, सबतै बड़ा बड़ भागी मैं सूं। तेरी गेल्या जिंदगी जीण में रंग आ रह्या सै खाण पीण में, रंग आ रह्या सै खाण पीण में। तेरे बिन मैं कुछ भी कोन्या, तेरे बिन मैं कुछ भी कोन्या। संग राखी यार मन्नै, हाय, साचा प्यारा छैल गाबरू। इतनी सुथरी भांडै आगी, इतनी रे सुथरी भांडै आगी। भाई, भाई। भाई, वो कालू बोल था बाहर। कह दे, सुनाऊं हूँ मैं। ठीक है। अरे, इब तो ऊपरा नै कर ले इस दुपट्टा नै, इब तो आप दोनों ही हाड़ है। कर ले। अर मेरी बात सुन ध्यान तै, माँ बाबू तो छोटे से छोड़ के मरे थे, तो बड़ा भाई अर बड़ी भाभी है। बड़ी भाभी कोनी, वा माँ है अपनी। सारे काम में तो तन्नै हाथ बटाणा उसका, ठीक सै? एक तेरा छोटा देवर है, उसके भी कुर्ते धोणे हैं, टेम पर धो देणे। ठीक सै, मन्नै कदे काम तो कोनी करया, बहुत कम करया है, लेकिन तन्नै कदे शिकायत का मौका नहीं दूंगी। हाँ, तेरे तै या ही उम्मीद थी, जिसा भी काम बणै उसा ही करिए, काम तै जी ना चुराइए। ठीक सै जी। ये तो होगी परिवार की बात, किमे अपनी भी बतला ल्यां। अरे, सूरजमल आली होगी। हाँ, या है उस्ताद। अच्छा। के हो गया उस्ताद? के हो गया उस्ताद? के बात हुई है? अरे, हाथ ना लाओ, रुक, रुक। सुत्ता दर्द हो रहा है यार, अशोक। सुत्ता दर्द हो? हाँ। चेक करवा ले उस्ताद जी ना। डॉक्टर का। डॉक्टर का। अरे, हाथ ना ला भाई। तो कर ले काम। अच्छा उस्ताद। अर मैं सुनील नै लेके जाऊं। कोई नहीं उस्ताद। ठीक सै ना, सूरजमल उसनै दे दी रही है। ठीक है उस्ताद। वो अच्छा कड़ा मेरा। वो अच्छा हो उस्ताद। काम कर रहे। डॉक्टर साहब, के बात होगी? बात तो भारी हो रही है। तेरा हाथ की नस ब्लॉक होगी। इलाज तो हो जाएगा भाई इसका, लेकिन लंबा चलेगा, टाइम लगेगा इलाज में, बाकी ठीक हो जाएगा। डॉक्टर साहब, के आग लागी? ठीक ठाक काम करूँ था, ऐसा के हो गया? आजकल बीमारियां का कोई बेरा कोनी भाई, किस टाइम किसके की बीमारी हो जाए। अर भाई, दवाई लिख दी हूँ इसकी, अर यो हाथ हिलाणा डुलाणा नहीं है, इसका सेफ्टी गार्ड भी लिख दूंगा मैं, मेडिकल स्टोर से ले लियो। और दवाई टेम टू टेम देणी है, अगर जब बीच में बंद कर दी ना तो ठीक नहीं होगा। डॉक्टर साहब, दवाई तो टाइम पे दे देंगे, ठीक तो हो जाएंगे ना? हाँ, ठीक हो जाएगा, कोई चिंता की बात कोनी। इसका हाथ की मालिश करो और बेड रेस्ट दो, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। ठीक है, चलो। आराम तै, आराम तै, आराम तै। भाभी। हाँ समीर, तू इतनी जल्दी? मैं आधी छुट्टी में आया हूँ फीस लेने, मास्टर ने फीस मंगाई है। अच्छा, शाम ने तेरे भाई आ जाएगा, तेरे भाई पै लेके ना कल सवेरे दे देंगे। कल? हाँ, कल ले जी। ठीक है, फिर मैं कल का नाम ले दूँ मास्टर ने? हाँ, कह दे। ठीक है भाभी। सुनील, क्या हो गया तेरे भाई का? भाभी, डॉक्टर ने बोला नस ब्लॉक होगी। नस ब्लॉक होगी? न्यू कुकर? किमे कोनी, हो जाऊंगा मैं ठीक। जा रे सुनील, कर ले काम। जा बू, और पाणी ल्या दे मेरी खातर। पानी। जा, कर ले आराम भाई। अरे वो किमे कोनी रहा सुनील, घणी चिंता ना कर भाई। चिंता तो सही है। किसी नस ब्लॉक होगी, सुथरे दिन कोनी आणे। अच्छा, तो ठीक ठाक होगा सारा काम। ये भी उखड़दू हो गया। लो, पानी पियो। न्यू एकदम के बात लाग गई? दुकान पर ठीक ठाक काम लाग रहा था, एकदम तो फिर क्यों किलकी पाटी। डॉक्टर के गए, न्यू बोल्या नस ब्लॉक होगी भाई। अच्छा। बोला ठीक तो हो जाएगा, लगेगा टाइम। कोई ना, टेंशन ना ल्यो, हो जाएगा आराम। चल ठीक सै। कर ल्यो, आराम करो आप। अच्छा, डॉक्टर ने बोला हलाणा भी कोनी, हाथ ही जमना। लो, मैं लिटाऊंगी। कोना, लेट जाऊं। कर लेता काम, कर लेता रहा। हेलो। हाँ बेटी। पापा नमस्ते। नमस्ते बेटी। ठीक है पापा? हाँ ठीक सूं बेटी, तू सुना? मैं भी ठीक हूँ। मैंने तो न्यू फोन करया था, मेरा जेठ नहीं है वो। हाँ। उसके हाथ की नस ब्लॉक होगी। नस ब्लॉक होगी? हाँ। बेटी, तेरे जेठ के हाथ की नस ब्लॉक कोनी हुई, तेरी जिठानी की घेटी की भी नस ब्लॉक होगी। ये कर रहे हैं काम ते डरदे, ये कर रहे सैं फंड। मन्ने भी न्यू लगे है। हाँ बेटी, समझ ले तू इनकी बातां ने। अर काम का हाथ लगाण की जरूरत कोनी, काम सारा तन्ने करणा पड़दा होगा। करणा पड़े बाबू। फेर बेटी, मन्ने नू थोड़ी ब्याही थी तू, मेरी बेटी काम करेगी। घर ने मन्ने काम का हाथ नहीं लाण दिया, अर ओड़ा मेरी बेटी का के हाल हो रहा है बता। ठीक है बाबू तू। कोई जरूरत कोनी काम का हाथ लाण की, आप करे जांगे। ठीक सै। अर किमे बात हो ना, मन्ने बताइए बेटी, मैं सूं। ठीक है। हाँ। पापा तो कहवै था काम ना करिए अर वो कहवै सारा काम करवाणा है। मैं कित जाऊं, किसकी मानूं मैं? मैं तो पापा की ही मानूंगी। है जी, आप तो खाट में बैठ गए, इब किस तरह काम चलेगा? बात तो ठीक कहो हो, दुकान पर जा नहीं पांदा, काम बणे कोनी, क्यूकर चलेगा काम? या के बन गई अपणा गेल्ला? बण तो माड़ी ही गई, फिर के जोर चाल है। भाई। सुनील। भाई। हाँ। मेरा सिलेक्शन हो गया। सुनील। हाँ। शाबाश मेरे भाई। भाई, तेरा एहसान कुकर भूलूं। अरे। ये तेरी मेहनत है मेरे भाई। सुनील, मैं खुश कर दिया आज मैं। अंजू, सुनील अपणा नौकरी लग गया। भाई, तन्ने क्यां की चिंता कोनी। ठीक कहो सुनील भाई। सुनील, जा। अरे इन्होंने बता दिया। हाँ, हैं? बताऊंगा भाई। जा। ठीक सै भाई। अंजू, के चिंता कर रहे थे? हाँ। काम फिर चलेगा। हैं? इब कोन रुका अपना काम। सुनील नौकरी लाग गया। बहुत अच्छी बात है, सुन ली परमात्मा ने अपनी। एक रास्ता बंद हो ना, तो चार खुल्या करें। ठीक हो। हाँ, आज तो मौज होगी, बहुत खुश हूँ अंजू, बहुत खुश हूँ। शाबाश सुनील। यो के था? मर जांदी भी ना तो मैं। अरे मरण की बात ना करे, इब्बे तो अपने जीने के दिन आए हैं। हैं? ऐसा के हो गया? आया के, नौकरी लाग गया मैं। सच्ची? और साले मीठा मुंह करवाऊं तेरा। हाँ जी। हेलो, हाँ बेटी। पापा, सुनील है ना, नौकरी लाग गया। अच्छा है बेटी, बहुत खुशखबरी सुनाई बेटी, या तो बहुत अच्छी बात है। हाँ पापा। ये मेरी बात सुन ध्यान तै, तू उरे रहेगी ना, सारा घर का धंधा करना पड़ेगा अर नौकरानी की ढाल काम करेगी। बटेऊ नै न्यू कह दे, किते शहर में रहण लाग जाओ। ठीक है पापा। अर मैं भी ठा लिए सूं बेटी, मैं भी आऊंगा 5-4 दिन थारे घर रुकण खातर। ठीक है पापा, आ जाइए। हाँ, ठीक सै बेटी। ठीक है पापा। हाँ। भाभी, रोटी कोन बनाई? रोटी कोन बनाई? ना। फिर भाभी ने कोन बना रखी रोटी? ना, वही हम तो कोनी रोटी खा ली, पड़े। कह दे उसने, रोटी बना देगी। पाछा सेक दिए, जा। कहियो आप। ओ भाई। रेनू। हाँ। रोटी कोनी बनाई? कोनी बनाई। रोटी बना ले, 11 बजण नै हो रहे हैं। मेरे पै कोनी बणदी। तेरे पै कोनी बणदी? अर 11 बजण नै हो रहे तो तै के करै थी लग? मैं तो तेरे जेठ की वो सेका ताणी करूं थी। फिर वो करके बना लिए। हाँ, न्यू किस तरह बोली? मैं तो ठीक बोलूं सूं। अर जिसनै भूख लाग रही है ना, अपनी बना के खा ल्यो। मन्नै तो खा ली अपनी। हाँ, तन्नै तो बना के खा ली, बाकी कड़ै जावेंगे? मन्नै के ठेका ले रखा है बाकियां का? इसमें ठेका वाली के बात आगी? और मैं के के करूंगी? तन्नै भी तो हाथ बटाना चाहिए ना। मेरे पै कोनी होवे काम, एक बार खुआ ले चाहे 100 बार खुआ ले, मेरे पै कोनी बणदा थारा काम, ठीक सै। या के बणी? छोटी सी बात का इतना बतंगड़ बना लिया। अर के सोचा था, के निकली। बता, के कर ले कोई। के बात है? न्यू क्यूकर बैठ गई? बैठ गई के, रोटियां नै कहण गई थी। फिर? मेरे तो सिर पर चढ़ के आई। कौन, रेनू? हाँ, रेनू। न्यू बोली, मेरे पै कोनी पुंदी रोटी, तू बना ले। कोई ना, बालक सै वा। फिर बालक सै तो न्यू बोलेगी। अंजू, न्यू लागे अपना सुख कोनी। सुख की तो देखी जावे, ये रोटियां के भी तोड़े हो गए अपणा नै तो। अंजू, कदे तबीयत खराब हो, कोई और बात हो, मूड खराब हो रहा हो, वो बोलगी हो। मन्नै तो कोन लागदी तबीयत खराब है, मन्नै कह भी तो सकै थी। बात तो या भी सै। प्यार तै भी तो कह सकै थी, दीदी आप बना लो रोटी। कोई नहीं, उसके तो सदगी, तू बना ले। चलो ठीक है। सुनील बेचारा भूखा मरदा होगा। रेनू को क्या हो गया भाई? न्यू को तो बोल्या तो ना करदी। सुनील गैल बात करनी पड़ेगी भाई। भाई। हाँ सुनील। ठीक सही बात है। हाँ भाई, आराम तो कोनी। अच्छा। अरे सुनील, सुनील, यो क्यों सुनने लग रहा हूँ भाई मैं? के बात होगी भाई? अरे बात के होगी भाई, आज सवेरे रोटी कोन बनाई थी अर तेरी भाभी चली गई रेनू धोरे कहने कि बेबे रोटी बना ले, अर वा तो सर पर चढ़ गई उसके, ओड़ी सोड़ी लगी बोलने। ये बात अच्छी कोन भाई सुनील। भाई जै या बात सै तो मैं पूछूं जाके, भाभी न्यू क्यूकर बोल गई? भाई घणा तो किम कहिए ना, और आराम तै पूछ लिए के बात सै के नहीं। ठीक सै पूछूं भाई मैं। ठीक सै भाई, हैं? ठीक है। आराम तै। आहो भाई। आड़ै खड़े खड़े काम चल जाएगा के? के हो गया? घर का काम भी करणा होंदा हो किमे? करण तो लाग री। के कर दिया तन्नै? रोटी ती कोन बणाई, भाभी कहो थी। आज मेरे सर में दर्द हो रहा था, जद मन्नै रोटी कोन बणाई, अर आंदे मेरे सिर पर चढ़ गई वा। जमा नौकरानी बणा राखी हूँ इस घर में। मैं बहू हूँ के नौकरानी हूँ इस घर की? अर कान खोल के सुण ले, मन्नै इस घर में कोनी रहणा, मन्नै शहर में जाणा है, शहर में रहवांगे दोनों। अच्छा, इतनी बड़ी बात हो रही है? मेरे ती भाई किमे कहवै है अर तू किमे कहवै है। मतलब मैं झूठ बोलूं के? अरे झूठ तो कोनी बोलदी, फिर मैं तो भाई आली बात पै कहूँ नी। बात सुण ले, या तो शहर में चाल, अर नी मैं अपणे घरां जाऊंगी। ना, जो इतनी बड़ी बात हो रही है तो आड़ै के करणा अपन, चाल अपणे। अर मैं कह दूंगा भाई नै, और रहण दे हमारा। कह दूंगा कोनी, इब्बे जाके कह दे। अरे तू चिंता ना करै, इब चाल पड़ांगे अपणे कुर्ते घाल के। देखिए, कदे अपणे भाई के धोरै जाके बात पलट दे। ना ना, तेरे तै न्यारा कड़ै जाऊंगा मैं, चिंता ना कर, मैं यो आया। बाबू नै जिस तरियां कही थी ना, मैं उसी तरियां करूंगी। भाई। हाँ भाई सुनील। देख लिया थारा भाईचारा, ऊपर तै किमे हो अर भीतर तै किमे हो। सुनील, नू कुकर बोले भाई तू? के बात हुई रै? बात है, बात तो सारी उल्टी है। अर तू के कहो था, तेरी बोड़िया उल्टी बोलै है? उल्टी तो मेरी भाभी बोलै है। अरे सुनील, तू किमे तो सोच ले, तू के कहण लग रहा है? सोच तो तू ले, तू के कहण लग रहा है? सारा खोट तेरी बोड़िया काढण लग रहा, आवै शर्म थोड़ी बहुत? अर मेरी भाभी की मेर लेवै। अरे सुनील, तेरी भाभी नू कर सकै है, तेरै जचै है के? जच्या कोनी करदी, आज जचगी। सारा काम घर का करावां, फिर भी उसनै उलाहणे उल्टे, नौकरानी बणा के धर दी तमनै वा। सुनील, तू धोखा में सै मेरे भाई। धोखा में तो तम ए गेरण लाग रहे हो, मेरी तो आंख्यां आज खुली है। सुनील, के बोलै तू? हमनै के कोनी करया थारे खातर, हमनै औलाद भी पैदा कोनी करी। अंजू, बस कर। बस, तमनै तो ये दो बात आवै हैं, हमनै पाल दिए, पलोस दिए, माँ बाबू छोटे छोटे छोड़ के मरे थे, इस तै न्यारी किमे बात आवै तमनै? सुनील, नू तो ना करै रै। ओड ओड बोल ना बोल मेरे भाई। भाई, मैं बोल के राजी कोनी था, बोलणे पड़ रहे हैं। थारे दोनों के लक्षण देख के मजबूरी है मेरी या। सुनील, हमनै इसा के कर दिया जो तू यो रंग दिखाण लाग रहा हमनै? रंग तो तमनै देख्या ही कोनी है, रंग तो ईब दिखाऊंगा। अर मेरी बात सुण ले दोनों जणे ध्यान तै, मैं कोनी रहूं उरै, शहर में जाऊंगा। सुनील, ओड बड़ा तो जुल्म ना कर मेरे भाई, हमनै छोड़ के तो ना जावै। मैं मानू हूँ इस पै गलती होगी होगी, मैं माफी मांग लूँ मेरे भाई, छोड़ के ना जावै। बस यो तेरा रोणा धोणा बंद कर, जो फैसला ले लिया वो ले लिया। सुनील। यो के हो गया जी? इसी तो कोई बात भी कोन थी। हो ली थी म्हारी दुराणी जिठाणियां में, पर इतनी बड़ी बात तो कोन थी जितनी सुनील नै बणा ली और इतना बड़ा फैसला ले लिया। जो कोई म्हारे प्यार में कमी रह गई दिखे, कोई कोई गलती करी है। सुनील जावैगा। फिर अब रो ना। सुनील जावैगा। ओ भाई। चल, रहना पाना। भाई, भाई सुनील, सुनील, छोड़ के तो ना जा मेरे भाई मन्नै। भाई, आराम कर ले तू, तन्नै आराम की जरूरत है। समीर। हाँ भाई। मेरे गेल्या चालैगा के उरै रहैगा? मैं तो भाई तेरे गेल्या चालूंगा। ठीक सै। अंजू, रोक ले इन्नै। सुनील, ए रेनू, हे बेबे रेनू, अगर मेरे तै कोई गलती होगी ना, तो माफ कर दे, घर छोड़ के ना जाइयो। हम तो जावांगे, बतेरे दिन रह लिए आड़ै। चाल इब, के सुणै इनकी। चल समीर। सुनील, समीर, सुनील, समीर, सुनील, अरे भाई, अरे सुनील, रोक ल्यो। सुनील गया। अपने सुनील समीर मेरी ठुकी। हमने छोड़ गए सुनील। सुनील, समीर। म्हारा सुनील गया, म्हारा समीर गया है। मैं क्यूकर रहूंगा बेटा? मैं क्यूकर रहूंगा अंजू? अरे सुनील, मेरा भाई। आशीष, घर तै किमे चाह पाणी लियांदा भाई, मैं खेत में लाग रहा था। गांव में कई माणस कट्ठे हो रहे थे अर कोई जिकरा चाल रहा था। इसा के जिकरा सुण्या भाई तू? अरे उन प्रवीण का जिकरा करूं था, वो सुनील नौकरी लाग गया। अच्छा। अर ब्याह करवा गया। हैं। अर भाई शहर में जाकर बस गया ही वे। अर वो प्रवीण के बेचारे का हाथ टूट रहा है। घरां रोटियां के लाले पड़ रहे हैं। लाले पड़ रहे? अरे इसा वो सुनील लाग्या तो कोन करदा। भाई, वही बात तो तन्ने समझाऊं था। आज माणस दिखै किमे सै अर पावै किमे है। अरे भाई, मैं के तन्ने गलत कहूँ था, यो टेम अर पीसा बेरा ना के करवा दे। देख ले, बहू आती ए अर नौकरी मिलती ए, छोड़ गया ना अपने भाइयां ने। भाई, करी तो माड़ी उनने। न्यू बता, उस प्रवीण ने बड़ी मुश्किल तै दिहाड़ी भर भर के दो पढ़ाए लिखाए अर ब्याह करया, उनने इसा नहीं करना चाहिए था। बेटियां जो पाले, के सोचो थे? के रह गया सोचने? खाणा लियाऊं आप खातर? ना अंजू, रहने दे। खाणा तो खाणा ही पड़ेगा। अंजू, ओड ओड थे वो, जब तामनू देखण लागे थे, आज ओड हो गए, आज ओड हो गए। पढ़ लिख के अफसर लाग गए, मेरा नाम ऊंचा करेंगे, इस घर में खुशी आओगी। अरे दिन बदलेंगे। अरे, क्या करा सुनील ने? तो ये उम्मीद कोनी थी। अंजू, मैं क्या करूं? आप ठीक कहो हो, के सोच्या था और के हो गया? किमे भी तो कोन सोच्या उसने। हाथ मेरा ठीक कोनी, काम मैं नहीं कर सकता। अंजू, इस हाल में भी छोड़ के चल दिया। अपने भाई पे जमा ए दया कोनी आई उसने। निर्दयी बन गया सुनील तो। न्यू ना करो, अगर आप न्यू करण लग गए तो मेरा के होगा? अंजू, मैं न्यूए सोच के घणा परेशान सूं। तेरा क्यों होगा? उनकी खातर तन्ने अपनी औलाद भी पैदा कोन करी। उनका मौत होया। और आज भी तन्ने रोंदी ने छोड़ के चल गई। उनने एक बार मुड़ के भी कोन देख्या अंजू। और तन्ने रोंदी ने छोड़ के चले गए। हम रोंदे रह गए। अंजू, के रह गया इस घर में? क्यूकर खा ल्यां रोटी? क्यूकर रवांगे अंजू? फिर न्यू ए काम चलता हो तो मैं भी लाग ज्यूं रोण। संभालना तो पड़ेगा अपना आप ने। अंजू, ठीक है बात, संभलना तो पड़ेगा। फिर एकदम तो क्यूकर संभल जाए? इतने वर्षां की मेहनत माटी में रुल गया। न्यू काम चाले कोनी, संभलना तो पड़ेगा। हाँ अंजू, संभलना ही पड़ेगा। ठीक है, तो खाणा घाल ल्याऊं, जिसी भावै उसी खा लियो, आपके सारा तो मैं भी खा ल्यूंगी। ठीक सै। ये खा ले अर के ना खा ले। सोचणी नै सोची कोनी। समीर। हाँ भाई। ना तन्नै शर्म आवै के थोड़ी बहुत है? यो तो बुहारी काढण लग रहा है अर तू फोन मां आंगली मारण लग रही है। लोग देखेंगे तो के कहेंगे, छोटा भाई चपड़ासी ले रख्या है। घर का काम ए करदा होगा, इसमें चपड़ासी आली के बात? तू है नी, इसनै नू कोन कहंदी पढ़ ले, बुहारी काढण की बड़ी कह दी तन्नै। बतेरा पढ़ लिया यो। तू तो जमा ए मुंह तै बाहर बाहर बोलण लागी, समझ गई? यो फोन खाण नै कोन देवै। बेटा। नमस्ते बापू। आगे? हाँ, ठीक सै बेटा। पापा, एक बात बताओ, या तो बैठी है अर समीर बुहारी काढण लाग रहा है। तो के बात होगी बेटा? ये देवर भाभियां का लाड सै, प्यार प्रेम सै, के बात होगी? मिल बांट के कर लेंगे काम। फिर जै कोई बाहर का माणस देखै तो के कहवै, उनका छोटा भाई इनकी बुहारी काढण लाग रहा है। कोई बात ना, अपना घर घर की सुधारो, सारा देश का अपन ठेका ले रख्या है, कोई बात नहीं। फिर किमें काम करेगी जदे किमें बाबू, आप समझदार हो। वो तेरी बात स्याणी सै। बेटी, कर लिया कर तू भी, किमे बात ना है। गेर दे रे इसनै बुहारी नै। पढ़ ले जा। चाचा। हाँ भाई। वॉशिंग मशीन कर दी के ठीक, कितने दिन हो गए? अरे भाई, कोनी करी है। हाथ में सै पहल तै आराम, अर हफ्ता 10 दिन में लाग जाऊं खोलण दुकान। हैं? फेर कर दूंगा भाई। ठीक है चाचा, तावळ करके दे दिए। ठीक सै भाई। ठीक है चाचा। अच्छा। के कहता था वो छोरा? ये कहो था इनकी मशीन पड़ी है। अच्छा। चाचा ठीक कर देंगे। चलो, पाणी गरम कर लिया मन्नै, नुहा द्यो। चल। आ जाओ। ले, इस भाई तै पूछां। अरे सिट्टू, तू आड़ै के करे है? अरे यो अपना ही काम है, इसी और सावर दबेंगे गलियां में हो, अपने अंडर में है। पर तू रहवै कित्थै रै? मैं तो आड़ै सेक्टर 1-4 में रहूँ भाई। अच्छा रै? हाँ, हाँ। तो गाम में तै लिकड़े तै तेरा फोन नी, रो कुछ नी, तो ऐसा लापता होया। भाई, इसा ही काम हो जाए कई बारी, के करां? इसा काम क्यों है? इसा काम तो तन्नै कर रहा है यार। के हो गया भाई? के हो गया? और कम तै कम गाम में संभाल जाके कदे कदा, सो तेरला भाई का के हाल हो गया? के हाल हो गया भाई? के हाल हो गया? तो उसनै चोट लाग के छोड़ आया था। उन्नै रोटियां तै के सांसी हो गया। इसी तो कोई बात कोन थी, मेरा सही काम करया करता। इसी बात तो सारा गाम कहण लाग रहा, सुनील लाग्या तो कोन करदा इसा। फिर यो के कर गया सुनील? भाई, ब्याह हो गया, उनके आपस में बणी कोन दोनों की। अच्छा। फिर मैं चल न्यारे रह ले। ब्याह तो तेरा भाई का भी होया था भाई, उसनै तो तमे न्यारे कोनी पाड़े दोनों भाई कदे। भाई, के इलाज सब इन बातां का? जित तो तू नू कहा करता, मैं तो मेरा भाई पे बिना पूछे नू कोनी करूँ, नू कोनी करूँ, नू कोनी करूँ, तो इसा काम कर गया। क्यों ना गोली दिया कर तू, इस तरह तू। ना ना भाई, इसी के बात है। और आज का दिन भाई की पूरी इज्जत सै। नहीं, काल नै मर जा, फिर भी तो जाओगे संभालने, फूकण जाओगे उसनै। भाई, बात तो तेरी जायज है, ले जाके आऊंगा अभी भाई। संभाल लिए भाई उसनै। ठीक है, मेरा तो कहना है ही होए, आगे तेरी मर्जी। ठीक है, मैं चालूं। ठीक है भाई। ठीक। ठीक, मिलता रहिए। ठीक है। रुक, रुक, रुक रे बेटी, देख, यो नाटक चलाया कर। अनिल होर का सै यो, जमा देसी हरियाणवी आळा का। बहुत बढ़िया बढ़िया नाटक बणावै छोरा। देख, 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 कितना बढ़िया रोल करे छोरा। भाभी। हाँ। भूख लाग रही है। मेरे पै कोन बणदी। पापा, दिए 10-20 रुपये हो तो। ले बेटी। ले, बाहर जाके चीज खा आइए। बात सुन बेटा, ध्यान तै बरतिए, 10 रुपये चीज ले आइए और 10 रुपये उल्टे ले आइए। ठीक है। वाह मेरी बेटी, ठीक करया काम, नुए काम करया कर। 10-20 रुपया में काम चलता हो तो जरूरी है काम करना। और मेरी बात सुन, देख के बरत्या कर पीसे, पेड़ कै कोन लागदे। ठीक सै पापा। हाँ, चला यो बंद हो गया नाटक। अरे ओ समीर, कित जावै? चीज ल्याऊं था भाई। इब दोपहरी में टिक्या कोन जांदा, कड़ै जावैगा? भाई, मेरे भाभी ने रोटी कोन बणाई, 20 रुपये दे दिए, न्यू बोली 10 की चीज खा आ। रोटी कोन बणाई? चीजां तै पेट भरै है। चल, मैं देखूंगा उन्नै। आई 10 रुपये वाली। हाँ, यो चल दे ना बेटी। यो चलाऊं। हाँ, सही है, देख। बाबू, तमने शर्म तो कोनी आंदी? के बात होगी बेटा? बात है, कितनी 20 रुपये दे के न्यू कह 10 रुपये उल्टे ले आइए और चीज खा आ, रोटी कोन बणाई है? तो रोटी बणावै थी या, इतनी देर लेटा तो कोनी हो। तू रहण दे बाबू, अरे तू कम तै कम न्यू देख ले, स्कूल में तै आ है, रोटी तो बणा ही सकै है। मेरा पैरां में दर्द हो रहा था। फिर रोटी तो हाथां तै बणाणी सै। कोनी बणदी मेरे पै। अच्छा, इब आड़ै इतनी दूर ल्याके हमने रोटी भी कोन बणा के देंदी तू? बाबू, बिघन की जड़ तू लाग्गै मन्नै। मेरे पापा तै इस तरह बात करण की जरूरत कोनी, समझ गया? ना अच्छी बात सै बेटा तेरी ये, किस तरह बतलाण लग गया न्यू? तेरे गेले ब्याह रखी ना मेरी बेटी, और तू न्यू बिरान करेगा? इस तरह बोल्या करै बड्यां तै। बड़े तो मेरे वे थे जो बिना ए कहे ताती रोटी पाया करदी, अर वा भी खाट पै। अर आज हमने बासी रोटियां के टोटे हो रहे। क्यां तै हो रहे रोटियां के टोटे? अपनी बणाओ और खाओ, और दो मेरी सेक दियो, मैं भी खा लूंगी। अच्छा, इब हमें रोटी पोवांगे, हमें झाड़ू पोछा करांगे, अर तू बेड पै बैठी रहोगी। अर यो बुढंगड़ कुकर लाग रहा सुणन। तन्नै शर्म कोनी आंदी के? तू इस तै न्यू कोन कह सकदा के रोटी बणा ले? खबरदार सै चौधरी का बेटा, मुंह संभाल के बोलिए। मेरी बेटी तेरे ब्याही थी, तेरी रोटी पो सकै है, सारा गाम की रोटी पोण का ठेका कोन ले रखा मेरी बेटी ने। अच्छा, इब यो सारा गाम में आ गया, यो मेरा भाई सै छोटा। बात सुण ले, यो तेरा भाई सै ना, तो यो भी मेरा बाप सै, फालतू नहीं बोल जेगा, नहीं तो कहानी और हो जाएगी। कहानी? के कहानी करेगी तू? तेरा चौधरी का बेटा, मुंह संभाल के, बता दी तन्नै, गेल रहिए। बुड्ढे, बैठ जा नीचे। फालतू नहीं बोल जेगा। तू घणी ऊपर को होके ना बोलै। आंगली नीचे कर ले, समझ गया? अच्छा, आज तू मेरे सामी बोलै? ठीक कहवै था वो सिट्टू। अरे तेरा भाई बरगा भाई कोनी, या तेरी लुगाई एक ना एक दिन माटी कुटवावैगी। अर वो ही काम कर दिया तमने दोनों बाबू बेट्यां नै। समीर, चल, तन्नै देख के छोड़ूंगा मैं। अर बुड्ढे, चल। और आऊंदा हूँ ठीक ही तो मैं, मेरे ख्याल में आज तो मैं जाऊंगा। भाई। सुनील, समीर। भाई। अरे, सुनील। भाई, मेरे में बहुत बड़ी गलती होगी भाई। अरे, सुनील। मन्नै आप तै के कह दिया भाई? अरे, कोई बात नहीं। भाई, हो सकै तो मन्नै माफ कर दे भाई। सुनील, अरे माफ तो जिद करूंगा ना। जद कदे मन्नै दुत्कार्या हो तू। अंजू, देख अपना सुनील आ गया। हैं? भाई। ठीक सै? हाँ, ठीक है भाई। भाई, मेरी गलती होगी। अर आज मन्नै न्यू बेरा पट गया किसकी गलती थी। वा मेरे गेल चाल खेल रही थी भाई। अरे भाई, भीड़ पड़ी में तन्नै मैं छोड़ गया, मेरे तन्नै लायक भाई कोई नहीं हो सकता भाई। ना सुनील, ना करे मेरे भाई, मन्नै बेरा था इस बात का कि तेरे दिमाग में किसी और का असर है, तू इसी सी बात बोल ए कोनी सकदा मन्नै। भाई, मन्नै माफ कर दे। आज पाछै तेरे तै दूर कोनी जाऊं भाई। थाम मेरे तै दूर थे कदे? थाम तो मेरी जान हो। समीर। बेटा। मौसा आप? बेटा, तू हाथ ना जोड़ै, हाथ मन्नै जोड़ने चाहिए। सारी बिघन की जड़ मैं सूं। मेरी बेटी नै जो भी किमे करया ना, वो मेरे कहणे पै करया है। अर देख, मैं हाथ जोड़ के माफी मांगू बेटा, जो भी यो कर्म होया है ना, मन्नै न्यू सोच्या मेरी बेटी की जिंदगी खुशी खुशी कटेगी। अर मन्नै तीनों भाइयां में दरार गेर दी बेटा। मेरे बरगा गंदा आदमी इस धरती पर कोई नहीं पावैगा। इसा लालची बाप होणा भी नहीं चाहिए बेटा। कोई बात ना मौसा जी, इब भी समझ में आगी, या भी ठीक सै। जो सी गलती होगी, उसनै भूल जाओ। आ जाओ, बैठो। बेटा, किस तरह बैठूं? मन्नै बैठण आले कर्म तो कोनी कर राखे। मेरा जी जाणै बेटा, मैं इस देहळी पर किस तरह कदम धरे सैं। बहुत शर्मिंदा हो गया बेटा, मैं बहुत शर्मिंदा हो गया। मौसा जी, इन बातां नै छोड़ो ही, अर आ जाओ, बैठो। अंजू, ले जा इन्नै भीतर, ले जा। जा सुनील, आ जाओ मौसा जी, बैठो। दीदी, मेरे तै माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैं आज के बाद इसी गलती कदे कोनी करूँ। कोई बात नहीं, हो जाया करै है गलती तो। मौसा जी, घणी मन पै लेण की जरूरत कोनी। बेटा, बस और शर्मिंदा ना करै, मैं घणा शर्मिंदा हो लिया। वो तो हमनै बेरा है, बाळक इसे कोनी, ये तो फिर सीख मारगी इननै। बेटा, या सीख भी मेरी ए थी। आग्गै तै जै इसा कोई भी काम हो जा नै, मैं थारे गेल्या सूं, मेरी बेटी का साथ दूं। मौसा जी, मन्नै बेरा है, बाळकां में कोई खोट कोनी। कोई ना, हो ली जा ली, छोड़ो उन बातां।